من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم الحمد لله رب العالمين الصلاة والسلام على أشرف الأنبياء والمرسلين سيدنا ومولانا بالقاسم محمد ثم صلاة والسلام على أهل بيته الطيبين الطاهرين المعصومين اللهم صل على محمد وآل محمد ناظر محترم मैं बहस फ़िकी ही अहकाम जा हलगे खती आहे ऐं मां वधी मोहिड़ी दर्स जा जेको मैं रोज़मर्रा ज़िंदगी जा वरग छरग अहकामातो हवा हर शेखरतामा ज़िक्र कंदई ऐं हवा ई जा मुख़्तलिफ़ क़ायदा क़वाननि जेको मरबूतो त छतिरी या इंसान वरी छरी हवा हीअं मुस्तहबात मक़रूहाति हत हुरमत ऐं जेको वाजिबु तमामु मरायलनि पेश कंदई आख़िर मां अर्ज़ु कंदे ت جی بھی کوئی انسان حلال کے جانور ح کھنے جانور ذبح ہشیہ ت ہوئے نے تو ہما حلال جانور جو کو زباہ بھی دیا ہمیں یہ تمام جو کو اجزاؤں انسان سرا ہاں ورغ جائزیں حلال بلکہ ما عرض کھنے کندے حلال جانور جا بھی جدی ہاں بھی ہیں حلال بھی ہیں ہمیں گوشت سامیاں یعنی ما ہاں ورو سکوں لیکن ہمیں جب بھی چوڑا حترے آزانی وجود اصطے ہیں جی شریعت مارا ورگا اجازت ندا تھا यानी ज़रूरी आहे त हवा अजार दीर्ख इंसानु जॾहिं कंहिं हलाल जानवर इंसानु ज़िबा कंदा आहिनि ऐं मां अर्ज़ु कंदुमि त हवाई चाबी जेको मुत्यनि कसाबूं कसाइयूं हवा कारा खनो हवा جانور ख़बर आहे त حلال जानवर चा खिवां शइ हलाल ऐं शइ बाज़ खिवां जेको अजा हवा हानी वर हराम त हता हलाल जानवर चाॿी मां अर्ज़ु कंदुमि त बाज़ अज़ा परहेज़ खनिजी हवां हींअर न वरिजी ऐं माॻी मबाहे सभु मां बयानु تو چیئ تکمیلا طور مباحث بھی اسوں جینار با یک تکمیلا طور چند مسئلہ ہمیں چما بیان کریں ہم یہاں عرض کھانے تو مٹی بعض افراد میں چاہاں ورگوں آئے ماہ بیان کریں تو مٹی ورگ حرام میں لیکن جو کو دارو عنوان شرا یعنی دوائے طور اگر کسی تجویز کھنے کوئی ڈاکٹر تو ہما ورغ صحیح ہے لیکن ہما ہی ہے مقدار بھی اختربی جو ہما دارو اور مقدار یا جو دوا مقدار ہیں ہمیں ہی ہر پی لو کتہ حشے ودک استعمال کرنا ہواں یہ جائز ن ہیں ہوئی حکم مولا حسین علیہ وسلم تربت یا خاک شفا حکم بھی ہوئی آست شفا طور کمڑوں ہما سکا گئے لیکن حشش علاوہ تمام جو کو مٹی خاک ہواں ورغ حرام ہے اے صحیح نہیں हवे में चंद احکامات جو मरबूत हो ہوں दरसा درسائے ऐं हवेश ऐं छिए ख़ुलासा शेख بیان बयानु खईं मर्शी کو मए درسائے मौज़ू ऐं हवा आहे दुहि अफ़राद ऐं ग़ज़ा वरग यानी मां गिदू त दीन इस्लाम आहे हर फर्द ऐं ज़िंदगी वास्ती आहे छिए क़ानून क़रदा हुउं ऐं दुहिं अफ़राद दाख़्ती जेको शख़्सी ऐं फर्दी न यानी कंहिं बि फरदार हवे इजाज़त न जो दुई खसे इंसान ज़िंदगी जा दख़ालाता ख़तु ऐं हवाई जेको हुरमत शख़्सी हवाई ऐं बुरी ख़राबु ख़तु कोई फ़र्दु त निहाईंदा जेको मए मबाइस ईंदा शिखंदा मां ज़िकिर कंदुमि हवा हवेश त निमा कंदुमि त कंहिं बि फ़र्दार हवे इजाज़त न जो कंहिं दुई शख़्स आहे लोक चा बुरी बग़ैर इजाज़त आहे दाख़िल बि या हवा इतलाश बग़ैर बुरी تو ضروری ہے اگر کوئی فرد دئیں کھسیا لوگ چاروغے کھتیا موڑا ہماں اجازت اجازتہ تو اور ہمان یہ بھی استحبابات دین اسلامہ میں واسطیہ ذکر تو تا روہ شے اچھے کارا کھنے سلامہ کھنے ایوا ہاں اجازت اجازتہ کرے ادا ہمانی لوگ چا وارد ہے نہیں اگر کوئی فرد دونیں کھسیا لوگ چارو گے جی ہاں اجازت داسا مسن ماج کو میٹر میٹر نے لوگ چارو کھتیا नी आया मां अगरि कंहिं अफ़रा ऐं दुहिनी लोग चा रोहूं हवाहानी ग़ज़ा वरॻे हुकुम यानी मां हा चोके रोहूं हवाहानी ग़ज़ा जीरग वर सही असत या न त ईंदा जेको मोहड़ी दीन इस्लाम ऐं हुकुम त बग़ैर इजाज़त कंहिं बि दुइ अफ़राद ऐं ग़ज़ा ज़ीराहानी वरगु दुइं के, वर के फरदार इजाज़त न लेकिन ईंदा चंद अफ़राद फ़क़ीही तौरु इस्तिषनाबिदो जंहिं ग़ज़ा इंसान ज़ीरो वरो सघे अगरि च हवान इजाज़त गिरो बि ज़रूरी न लेकिन मां फ़िकी तौरु हवे अर्ज़ु कंदुमि त हवाहनि तइदादु महदूद ऐं जहन बड़ोचा दीना हवे बयानु कदा त हवे चंद महदूद अफ़राद बरोचा दीना मारा इजाज़त दादा जो हवाहानी गज़ा छा वरो सघे नी मानशला हवा मवार जेको इस्तना ॿुधो फ़िकी एतबार सरा दीन इस्लाम इजाज़त दादा अफ़राद वरगा गज़ा त हवानि पेश खंदुमि ॾींहुं मांगु त मोहड़ी अफ़राद जंहिं ग़ज़ा वर इंसान इजाज़त मिलंदी आहे हवा ख़ुदि इंसानु ऐं वालदेन हुअमि यानी इंसानु वालदेन ऐं लोगचा जॾहिं ॿुरी हवंदा कोई गज़ा खती वेंदो त बग़ैर इजाज़त हवंदा ज़ीरो वरो सघे ऐं शइ में कंहिं बि फ़िकी तौरु बुज़ुर्गाना इश्काल पेश न कंदा दूयूं जेको ईंदा फ़र्दु ज़िक्र ॿीधा त हवा हनी लोकचा बुरी इंसानु ग़ज़ा वरो सघे हवा लि इंसानु या नाना ऐं हचोई इंसानु यक फर्द वधी औलाद ऐं लोक चा रोगे या اولاد औलाद ऐं औलाद ऐं हवाहानी लोग चा बि रो, रो अगरि इंसानु फर्द हमंदा ग़ज़ा वरी त हवा ईअं बि इश्क़ाल गिथा न बुज़ुर्गाना त बुज़ुर्गाना फर्मिता हवे बि बग़ैर कंहिं इश्क़ाल हवानि ग़ज़ा बि इंसानु वरो सघे ऐं हचोई अगरि कोई फ़र्दु वधी गुआार बिर है, है लोचा रोगे खतिया या चाचा चाचियूं थी मासियूं थी मामाऊं थी हवानि जॾहिं लोचा रोगे इंसानु या जो को ता جو नज़दीकी इंसान انسان दोस्तो हवानी लोग चाहे जॾहिं फर्द रोगे त हवां दा मौजूदु ग़ज़ा इंसान वरो सघे लेकिन हशी वास्ते बि दीन फ़क़ख क़ायदा ऐं क़ानून क़रदा त हवां मौजूदु खवां ग़ज़ाए वरगा इंसान इजाज़त अस्ते ऐं ग़ज़ा इंसान न वरो सघे हवादा لیکن ایک شکر تھا ہمیں ماں ذکر کھنو تو ہوا افراد جن چاہ غذا ورگا اجازت دادا حوا حی فقہات یک فرد ہما ہے جو کو وکیل بگے کے دن شخص طرفہ یعنی وکیل جی وزی موکل ہے لوگ روگے خطیہ ت ہانے کے وکیل مکمل ہمیں اختیار دا تھا یعنی ہمیں لوگ ہیں جو تمام ہمیں یہ امور و ہمیں اہ حوالہ خوش تو تھی وزی وکیل ہے تہائی جدی وکیل ہمیں یہ لوگ چہیں تنی فقہ شریعت ہمیں اجازت دا تھا جو ہمیں موکل ہے لوغا شے غذا زیرو بھرو گئے لیکن ایدہ نیمہ نیما دو تو ہوے کھما ہندا انسان جدید رو اے غذا بر گئے آیا ہمیں واسطے بھی ہمیں افراد ہے اجازت ضروری اصطے یا نہ <speaking in foreign language> لیکن جڑی انسان کوئی علم پیدا کھت یعنی حوی افراج کو ما ذکر کھاوتے ایندا حوانی لوچارو جڑی انسان غزا ورگے کھتیا لیکن حوی انسان ار یقین بیت ہما راضیو غزا ورگا شی اگر حوی انسان ار یقین بیت غزا ورگ چا ہما افراد جو کو نی ما ذکر کھاوتے راضی نیو تا ہائندا بھی فقہا شریعتہ داختہ انسان ار ہما غزا شاہ نہ ور ہو سکگے اگر کوئی وارت ہما سرا حرام بھی ہو گے ہما غزا تو بس ہمانی اجازت بھی ضروری ہے اجازت ہوئے انسان اور یقین بھی یا حتی ما عرض کروں تو ہوئے انسان ہوئے گمانہ کھنے تو ہمانی اجازت بھی بھی تو ہوئے سوتا بھی غذا ورگ ہمانی صحیح ہستے نیما کہ تم تو ہوئے افراد جی ہیں اجازت شریعت مرا تو ہمانی لوگ چاہے شو غذا ورو سکے لیکن نہیں ہوئے اگر مرا یقین بھی تو ہما غذا جو جی ہمانی کتیاں موجود ہے ہمارا ہم ورگہ اجازت آستیں مرا या हता अगरि इंसानु हवे शक ऐं गुमाना खनङेमि त हवे ग़ज़ा मां अगरि वरां त मिन इजाज़त हवा अफ़रा ॾियो ऐं मिन न धारो हवे सूरत में गुस्ता त हवे गुमान सूरत आहे बि छा गज़ा वरो सघे ऐं हशियां कंहिं बि क़िस्म जो कोई इश्काल नहीं। नहीं। ता ता को नी मां लॻूं त अगरि कोई फ़र्दु हवे दुहीं जेको सिनी शख़्सियत ईंदा ज़िक्र बि हवा हानी लोग चारोगे आया हवा ग़ज़ा जेको मामूली तौरु हवा रोज़ वरी मर्रा ज़िंदगी जा इस्तेमालु खनो हवा गज़ा जहिड़ी वात या जॾहिं इंसानु ॻने त हवंदा क़ीमती ग़ज़ा खतियऊं या خاص अफ़राद ख़ासि वास्तीअ गज़ा ठाहे खती ऐं आया हवा या बि भरोसा या न त ईंदा फ़ुका हवे हुकमा बयानु कंदो खतिया जेको ग़ज़ाए मुतआ यानी इंसानु वरी ज़िंदगीअ रोज़मर्रा जा इस्तेमालु कने खतिया मछलनि हवानी फुका बयानु खणो त खिवां ग़ज़ा रोज़मर्रा इस्तेमालु बीहे खतिया مثلا انسان वधी वालदेन ऐं लोचारोगे वधी गुहार बि लोचारोगे त हवा हानी फिर जा खोलो कंदे त हवा तां मसलनि छीए ॾोका खती आहियां हवा हाज़ीरो भरो सघे या अचो ॿोड़े नङनि खाती आहियां या अचो रोज़मरह फ्रूट ऐं शीरे या हवे जेको दूई तमामु ख़ुराकूं इंसानु वधी ज़िंदगी जा इस्तेमालु कंदे यानी सुबुह शाम इस्तफ़ादा त हवे ग़ज़ा जेको मुतारिफ़ ग़ज़ाऊं हवां इंसान भरो सकें लेकिन अगरि हवे फर्द के दूई इंसान लो चारोगे खतिया ऐं हवने त क़ीमती तामो ऐं बाज़ महांगा ताम तयारु करो ऐं हवे बि ॼाण खे थिया हवे महांगा ताम जेको तयारु ॿिनो कंहिं ख़ासि महिमान आहे दावत ऐं नी महिमान खई हवा गज़ा वार नी आया हवे गज़ा बि इंसानु वरो सघे या न त हवे गज़ा अगरि तव्हां इजाज़त आहे ॾियो वरो सघे लेकिन हवे गज़ा बग़ैर इजाज़त हवा फ़र्दु ज़ीरो वरो न सघे फचे कंहिं मारा इजाज़त जेको शरीयत दादा हवा रोज़मर्रा इस्तेमालु जा जेको गज़ा आहे हवा ईअं वरगा इजाज़त आहे हवे हुकुमर मां अमूम था सघूं दूही गज़ाउनि तरफ़ां यानी उमूमत मुराद हवेश ई अगरि मारा शेर था यक चीज़ इजाज़त था, था यानी अमूमी जेको गज़ा रोज़ तयारु बिगो हवा हा छा वरे त हवे हुकुमर मां अमूम ई ऐं दुहि गज़ाए त बि हशे भुरूं त हवे मारा इजाज़त न बल्कि हवा गज़ा जेको हमां वधि वरगो रोज़ वरगो हवा ईअं वरगा इजाज़त मारा अस्ते ऐं मां वरो सघूं त बसि हवे छादा हुए हुकुम मना लागू बिएं इंसान सारा जॾहिं हवे अफ़राद जेको ज़िकिर बि न हुओ हवे महदूदु अफ़राद जी तइदाद ॾे ऐं शरीता फ़क़ति हवे लोगे चाहे इंसान इजाज़त दादा जो छा बुरे ऐं ग़ज़ा वरो सघे हशेशे अलावा दुहीं जेको बि लोगो हतां जेको मिटु माइटु धीरे हवानि लोग चाहे बीरो इंसानु गज़ा बग़ैर इजाज़त हवंदा न वरो सघे ऐं हवंदासीं नज़ीरो सघे ॿी मां कंदुमि हवे गज़ा जेको ईंदा मां हुकुम हुअईं बयानु कंदा हवा हवेशह त हवे जेको रोज़मरा में आज़ कंदे त लोग जा ग़ज़ा तयारु बि आया जेको दूई हवा ग़ज़ा मरबूत हो हवा बि इंसान वरो सघंगे या न यानी मिसादो शाम त हवा लोग चा अलावा मसलनि दुकान सां हवानी बाज़ अशिया खतियाऊं जेको इंसान हमंदा रोहवां वरगाए तौरु इस्तेमालु बि हो आया नी हवे फर्द रवी जेको दुकान जा खतियाऊं हुवानी बाग़ वूस्तानो हुवां हवां देश बि ए फर्द वरो सघंगे या न त हिना फ़ुक हाफ़र त हवे हुकुम जेको मख़सूस आहे फ़क़ति लोग वारो गज़ायूं करा मख़सूस आहे हवे हुकुम उमूमे ता निरख जो इंसानु हवाही दुकान जा बुरी हवाहानी कारोबार शुरी का श ज़ीरी वारत या इंसानु बुरी हवाहन जेको बाग़ो हवादशे का शइ पटी वारत त हशिय जज़त मारा शरीयता न दा बल्कि फ़क़ति हवे हुकुम मख़सूस ऐं लोग बुरा ऐं लोग चॿी हवा ग़ज़ा जेको हवा रोज़मर्रा ज़िंदगी जा इस्तेमालु खनऊं ऐं हवाहनि वरगो नी मां कंदु त हवे हुकुम अव्वली जेको शेखनि तां बयानु कंदे ऐं इस्लाम ऐं जेको मोहिड़ी हुकुम हवा हवेश त दुनिया नी ग़ज़ा वरगा शइ इंसानु परहेज़ा ख़तु जेको बि अफ़राद बि हवानि जी ग़ज़ा बग़ैर इजाज़त इंसानु ज़ीरो न वरो सघे अगरि बग़ैर इजाज़त कोई शइ इंसानु ज़ीरी वार थ त गो के हवा फरदा हराम वधाचा फिरता हवे कंदी आहे मारा एहतियात खणणु खपे त दुई कंहिं बि अफ़राद ऐं गज़ा इंसानु ज़ीरी बग़ैर इजाज़त न वरी त बसि मोहड़ी ऐं असली जेको हुकुम आहे हवा ममनूयती ग़ज़ा لیکن लेकिन हवे मख़सूस अफ़रादनि दीना मारा इजाज़त दादा त हवे अफ़राद गज़ा वरगा सही आहे ऐं کہیں بھی बि क़िस्म जा कोई इशिकाल न अॻे जेको में बहस हवा मरबूत حرام हराम ग़ज़ा वरगाए खे दीना मारा हुकुम दादा ऐं इजाज़त दा दीना त हवे जेको हराम ग़ज़ाए हव हीअ छा वरो सघे डीमा कंदो त बाज़ जेको अशियाऊं इसालतनि इस दीना हवा हराम करार दादा मसलनि मां कंदुमि त शरीत आमारा जेको खंजीर गोश्त हमाम वरगाश सख़्तीअ जो मना कजे त हवे कंहिं बि सूरत में इंसानु न वरो सघे जॾहिं कंहिं बि क़िस्म जा मजबूरी निबी ऐं हचो ई दुहि जेको ग़ज़ाऊं इंसानु दुहि फर्दा शइ गसबु फुली

जॻह कोई ग़ब खनो हवा ज़मीना कोई गसब खनो लेहा हवादा नमाज़ा बि पढ़ूं दुही कारा बि खणूं दरहल की दीना हवे तमामु कारा शइ इंसान दाख़्ता त गसबी जॻह सारा कोई बि इबादत इंसानु क़बूल न तनी ईंदा मां कंदो त शरीत हता वरग वारो अशी गसबी बि त हमेशह बि दारग दीन दी इस्लाम छा ग़्बी गज़ा न वरो सघे ऐं हचोई जेको सालतन दीन इस्लामा कंहिं ग़ज़ा हराम करार दादा हवाहनि वरग ऐं हवाहनि इस्तेमालु खनक बि सही न لیکن ہوئے حرام غذا یا غصبی غذائے چند موارد دینہ مارا اجازت دینا مارا ہمہاں انسان استعمال کھنو سکیں ہما مواردات یخ شخصوں کا ذکر کھنو اے پیش کروں نیم تو یک فرد حیریں شرائط ماں اختو خطا جو ہوئے غذا جو عشق موجود ہے اگر چی غصبی غذا یا کہیں حرام گوشت جانورہ اشق گوشت موجود ہے نی حتریں شرائطوں مثلا ورغ شرغ واطی اے انسان کو کا ہے اگر حشا شی استفادہ نہ کن لگیں حیش استعمال نہ کنگیں نہ وگیں تو انسان زندگی خطرہ چار روکھو گے یعنی ممکن انسان ہے جو کو تھیا انسان ہشی واستیا شے موت واقع بھی ہوئی ت نیدہ دینہ گوشت جو کو شے کو غصبی شے والے کتیں ہیں تشاوری جان بچی نہ واسطی ہوائیں وو سی استعمال کرو سکے ہچ ہی اگر کوئی حرام شے شیشو کتیں ہیں مثلا نوز بلا کئی فرد کو شراب کتیں ہیں نی اختر اشیاء تھن آختار جو اے فرد برداشت نہ کھو سیں گے تحمن نہ کھڑو سیں تنائی دا دئی اگر کوئی غذا اش کو موجود نہ اے تھنیا شے بچہ گواستیا وی زندگی نجات دے واطی آواندا شے اختر مقدار دین عشر ورگا اجازت دا تھا جو کو اے فرد وزی وری اے جانا بچنی شخص ہوئے فرد تو موڑی موارد استثنا بھی دینا, دینا مرا اجازت دا ہم تو انسان ہے شرائط زندگی اختر بھی عمروں جو انسان موت ہے مرگا نزدیکی بھی بری تو ہوندہ ہوئے شہنش استفادہ سکھ گئے ॿी मां दुहीं किथां त इंसान खेवां टेमा हशां वरो सघे यानी हचोके लंघण मानी फौरन हवा वरी सघे या न हवे शराइत अख़्तर सख़्तु बि बुरो जो हवे लंघणु या जेको थुनि इंसान शइ बर्दाश्त न बि सघे यानी गैर क़ाबिले तहमुल बि बुरी त हवा सूरताम दीन हवा इजाज़त दादा हच न की इंसान निछीअ टेम ते सबर खणो सघे मुमकिन आहे दुहेंदा शइ कोई शइ फर्दार मिली बुरी जेको हलाल बि ए वर्थ हवें जानवरी बची न सघे لیکن جو ہے فرد کماںٹ وارت جنہی شرائط تمام باز تنگ بھی برو یہ فرد جو کو زندگی ہے نہیں خطرہ چاہ موجود ہے یہ فرد زندگی ہاں دا یہ فرد اجازت اشراستیں جو وزی جان بچی نکڑا ہوئے افشیا استعمال کھنو سکے گا. تو انشاءاللہ میں اگی درس بھی مواہ مباحثر مربوط ہے جس دے والسلام علیکم و رحمت اللہ وبرکاتہ जिसने की जोसुर तुझो मिल गया उसको तू सबका तू रे